कहता रहोगा, तेरा कहना मान लिया मन्नै, तू कहोगी जिस ढाल के कपड़े पहरूंगा। किस बरण की ड्रेस लेके आया है? बेरा कोनी यार, तन्नै तो ड्रेस की पड़ रही, तू मरवा के नी मानेगी मन्नै। किसे कोई ना कोई देख लेगा ना, समस्या हो जाएगी। फिर के होया? चोरी है के? कोई देख लेगा, देख लेण दे। तू मेरे ते प्यार करै अर मैं तेरे ते। तन्नै नू बेरा ना, मेरी भाण तेरे गेली पढ़ै है, मन्नै उसते भी ना बता राखी। तुम बताओगे अपनी बहन को, हैं? मेरे ते कहती तो रहै है, मैं भी उसते कई बार तेरे बारे में पूछती रहूँ हूँ। फिर उनका के बात है? तन्नै जिगरा तो नहीं करया ने? ना, ना, बस नू करै, तन्नै अच्छा लागै मेरा भाई, मैं बोली हाँ। तो इब के प्लान आगे का? आगे का के प्लान होना था? मेरी बात सुन, गर्मी होने लगी बहुत घणी और मन्नै वाटर पार्क जाना है। यार, छुट्टी तो कोनी तेरी? कॉलेज की तो कदे ही छुट्टी कर ली, कह के तो देखो आप मन्नै। तो मैं तो यार तैयार हूँ, कदे चाल फिर। बस कहवै कहवै है, लेके जाओगा कद? मन्नै तो कदे तेरे तै मना करया नहीं यार। यार, मतलब, वो काम करे, कोई बड्डा माणस न्यू कहा करे, वे काम तो करे नहीं, पर गुड़ ना तो गुड़ किसी बात कह दे है। वो मुहावरा ना थारे ऊपर ही सूट करे है। यार, डर लागे है मन्नै, कदे कोई गाम का देख लेगा ना, समस्या हो जाएगी। इसका मतलब तो यो हो गया सोनू, तू प्यार भी दिखावटी करे फिर। जब गांव समाज तै डरे है, तो मेरे तै ब्याह भी ना करेगा। ब्याह क्यों कोनी करूँगा यार, पागल सूं के मैं? तो थोड़ा, बस तो फिर। तो थोड़ा टाइम दे मन्नै, एक बार घर क्यां आगे जिक्रा करण दे। देख, घर का आगे जिक्रा कर जब कर लिए। और हाँ, या बात तो साची है, ब्याह पीछे ना चार दीवारी के अंदर जिंदगी रह जा है, क्योंकि घर की टेंशन इतनी हो जा, घर का काम, मम्मी पापा, छोटी भाण वगैरह, बहुत चीज़ संभालनी पड़े है। इब अपने खेलने खाने के दिन है, घूमो फिरो, मस्ती करो, फुल एंजॉय। कभी अगर झगड़ा हो भी गया तो इन बातां ने याद करके फिर मान जाओगे। या बात तो ठीक कहे तुम। है ना? शादी के बाद तो जिंदगी न्यू हो जाए है, शादी तै पहले न्यू एंजॉय हो जाए ना, वो ठीक है। हाँ, तो ठीक है। और फिर पता है, शादी अपने ही प्यार तै होना खुशनसीब वाली बात है यार। चल ठीक सै, ले, ये के खाओगी? मैं खाऊंगी चाप। बस, तेरी तो ये बात यार, जूस पी लिया कर, चाप। हाँ, देख, ये देख, देख तेरी किसी होंदी आवै शरीर। पतली होगी। कितनी बढ़िया फिटनेस थी तेरी, अर इब देख, पतली हो रही है, मोटी होगी। हो, ठीक है तो, और फास्ट फूड खा के ना मोटा ही होगा माणस। फिर क्यों खाया करे, छोड़ दे इसने। यार, मना भी खुद करे और फिर खुआ के भी खुद ही लेके आवे। तो और के करूँ यार, ना खुआऊँ तो तेरी या उदास शिकल भी तो ना देखी जा मेरे पे। ओहो, मतलब कहना ना चाह रहा मैं जिद्दी हूँ, क्योंकि झगड़ा होगा। सुन सुन, मैं जिद्दी हूँ आज भी और काल भी। तो इतनी जिद्दी अच्छी कोनी। चंपा, आजा। आज रुकी क्यों कोनी? और तू भाई, मन्नै ल्याया क्यों कोनी? तो मैं तो मखा लेट हो जाएगी। अच्छा, उरै आणो नी, जद करगे, लेट तो लगेगा। ना, ना चंपा, मैं तो रास्ता में मिली थी। ठीक है, ले। रोज कोनी लेके आंदा चंपा तन्नै? फिर आज के हो गया? तो आज मैं लेट होऊंगा। ठीक है, मैं के कहूँ किमे? कह दे फिर। कह भी गई यार, न्यू कह मैं के कहूँ किमे। तुम चाल तो मेरी है ही कोनी, कहने का फायदा भी के है? बोली बे। तुम दोनों बहन भाई लड़ते रहोगे। चल कैंटीन में जूस पीवांगे। अच्छा, पिया कोनी तन्नै इब लग? ना, तेरा वेट कर रही थी। रहन दे, वेट कर, नहीं तो गेले ही लेके आवर। यार, हद है, गैल कैसे आ सकूं? तू कहाँ तै आ रही है, मैं कहाँ तै आ रही हूँ, गली भी तो देखी जाए है। चल, तेरा तो साथ कोनी था, जड़ै तै यो आया नी, ओड़ै तै मैं आई हूँ। घरां चाल तू, माँ नै बताऊंगी आज। चंपा, इसी किमे बात कोनी, मन्नै जरूरी काम हो गया था, वो संदीप कोनी, वो लेके आणा था मन्नै। अच्छा, संदीप नै लेके आणो, यो है संदीप? यार, कैसा मजाक कर रही है? मन्नै तो रास्ते में मिल गया था, जब बैठ के आ गई मैं। हाँ, हाँ, इब तो बात बनाओगे तम। बात बनाने की कोई बात कोनी, उसनै मैं छोड़ के ना आया हूँ। उसनै आपकी माँ की दवाई लेनी थी हॉस्पिटल में तै। संदीप नै तो पहले भी चढ़ा के ल्याया करदे आपां, जब मेरे गेल आया करदा। दोनों बात करो, मैं जाऊँ, लेट होऊंगा कॉलेज। अरे ना, देख अनु बोल रही, जाइए एक बार। आजा, बैठ जा। सुन, सुन, बैठ जा ना। सोनू को जाएगा जब चला जाए दे, अनु बोलने लग रही। और बोल दिया अनु तो मैं भी आ रही हूँ, सेकंड लेक्चर में आऊंगी आज मैं। यार, तन्नै मैं नाटूं था ना। नाटे ना। तू फंसवा के नहीं मानेगी। बहुत बढ़िया है, तो अपनी बेबे नै बता देना, या ही बात कर लेगी माँ तै। मेरी तो हिम्मत कोनी, देख, तू ही कर ले जिक्रा चंपा आगे। तेरा दिमाग ठीक है? उसनै मेरे पर तो ऑलरेडी डाउट और बात बात में कह भी गई। मैं तेरे तै कह रही हूँ, भाण भाई का जो प्यार हो ना, बहुत बढ़िया हो है। अपनी भाण तै कह, और ये माँ के आगे बेझिझक कह देगी, फिर आपके और मेरे बीच में कोई ना आवे। चल, मैं आज जिक्रा करूँगा फिर। आज एक जूस पिवाएंगे, नहीं फिर आएगी ना, समस्या हो जाएगी। ना खुला तेरे पे। खोल दिया? ले, खोलती है। दांतां तै तुड़वा लेगी। ये तो भर जाएगा पेट। यही अच्छे लगे मन्ने। लग ली अच्छी, मैं ना खाऊं। ब्याह पीछे तो जो माँ कहेगी वही खाणा रहेगा ना। और हाँ, जो तू माँ के हाथ का चूरमा लेकर आया था ना, बहुत अच्छा बन रहा था। फिर भी बनवा ले एक बार और। तो चूरमा खांदी तो ना तू, तैं में घुसी रह है। बताइए, थोड़ा सा खाया था, अच्छा था। कल ले आऊंगा फिर बनवा के। मैंने नू सुनी, तेरा रिश्ता किते और देख रहे हैं। वो तो मामा लेके आया था रिश्ता, जिक्रा हो रहा था। माँ रिश्ते की बात कर रही है और तन्ने हाँ भर दी? तो और क्या यार, सारी उम्र कुंवारा रहूंगा? शादी तो कराणी है, हाँ भर दी मैंने। तन्ने हाँ कर दी? हाँ। फिर मेरा क्या होगा? तेरा क्या होता? तू भी शादी कर ली। मेरा प्यार कोई फेक ना है। मन्ने मीरा की तरियां प्यार करा है, जैसे मीरा ने प्यार करा था भगवान श्री कृष्ण तै। तो यार, मैं घर क्यां तै ऊपर को करूँ? ठीक है, तो मैं अब तन्ने ना अपने दिल में मूर्ति के रूप में पूज लूंगी, पर मैं ब्याह किते और कदे ना करूँ। मैं पागल है, बुरा मान गई, मजाक भी ना कर सकता के? तो ऐसे मजाक मत करिए कर मेरे साथ। ना, तू सिर्फ मेरा है। तन्ने सोच लिया यार, मैंने शादी की हाँ भर ली है। तो फिर कही क्यों? तो यार, मैं वहाँ थोड़ा तेरा मूड ऑफ कर दूँ। मेरा तो मूड ऑफ ही रवे है और तू राखे है। क्यों? तन्ने बेरा है ना कि बहुत घणा प्यार करे या मेरे तै, ज्यां करके मन्ने परेशान करता रवे। मेरी जान है तू, तेरे तै मजाक ना करूँ तो किस तै करूँ? तो मजाक बुरण का करना, ये कोई मजाक होया करे? चल आगे तै सॉरी, बस ना करूँगा। ठीक है। ये भी मेनू देख ले, के खाणा था। बोल तो दिया, ऑर्डर कर तो दिया। के करया है? ऑर्डर कर दिया, लास्ट में आइसक्रीम ले लांगे। बस आवता ही होगा, बस ये पूछ दा कितना टाइम लगाओगे वो। वेटर! अरे, ए कुंभकर्ण, ए सुत्या रहेगा के? सोण दे ना माँ, के हो गया? अच्छा, दोफारा दिन चढ़ रहा, सोण का टाइम सै यो? एक तो बिजली कोनी सोण दे, ऊपर तै तू। फिर? के कराओगी, बोल। बिजली कोनी सोण दे, रात ना पाणी पे गया था तू। तो रात में लाइट थी माँ। फिर मैं के किते आसमान में चढ़ रही थी, मैं भी उरै ए थी ना। बता फिर क्यों छो मारी है सवेरे पहला? अच्छा, तन्ने सवेरा दिखे है, वा छोरी तैयार हो ली कॉलेज में जाण तै, और तन्ने कोनी जाणा कॉलेज में? जाऊंगा माँ, जाऊं क्यां तै कोनी, आज प्रैक्टिकल है मेरी, लेट जाणा है। फिर तैयारी कोनी करणी? अक सोया तो तैयारी हो जावेगी, या बुद्धि भ्रष्ट हो जावेगी, दिमाग कोनी चालेगा न्यू। क्यों, चाह की घूंट ल्याई कोनी माँ, तू ठाण आगी मन्ने। बोल, चाह की घूंट। अरे उठ के ना किते लैट्रिन बाथरूम जा आ, नहा धो ले, बुरुश कर ले। तो आलकस कोनी खुले न्यू माँ। चाह तै आलकस खुल जावेगा। और के? सुन ले भाई, बचपन में दूध प्याया और ईब गाभरू हो गया ना, तो ईब ले चाह चाहिए। उठ के ना जा, घूम फिर ले। ठीक सै माँ, 10 एक मिनट और आँख मीच लेण दे, आऊँ हूँ। मैं तेरे ओले सोले रापटे टेक दूंगी, ईब उल्टा सो गया तो। उठ ले। अच्छा, चाल। ओ चाल, राजी राजी ना माने। ये बोलिया ना आगे आगे। हो ली तैयार है? हाँ। कित जागी बे पहला? तन्ने न्यू बेरा ना, 11:30 बजे जाणा था, प्रैक्टिकल है। तेरी होगी प्रैक्टिकल, मेरी कोनी। फिर तू माँ ने क्यों भुकाया करे? ठा दे उसने, ठा दे। तो ठीक है, कहूँ तो नहा धो के तैयार हो जा, जाऊँ कोनी के मैं? तू के टाइम I बे? 8 बज लिए। बेरा कोनी, 8 बज लिए। अनपढ़ ने उसने क्यां का बेरा कोनी, वा तेरी भुकाई में आ जा है। जे मैं सोण भी ना दे। सुन, जे मैं बकाना चाहूँ नी, एक दिन में बका दूंगी, कदे स्याणा बन रहा हो। तो पैदल चली जाया कर। क्यों चली जाऊँ पैदल? उसे कॉलेज में जाणा है दोनों ने। फिर? फिर क्यों बाइक का तेल फूक्या करे तू? कौन है? बस में आया कर। मैं बताऊँ, ऑटो में चली जाया कर, माँ पे किराया ले जाया कर, मन्ने ठेका कोनी तेरा। अच्छा, और किसका ठेका तने? लोगां ने बिठा के ले जाणा रे जद रे। यार दोस्त हैं वे तो। तो मैं के लागू तेरी? बेबे लागे है और के लागे थी, और तू तो बराबर की दुश्मन है मेरी। मैं दुश्मन? दुश्मन तो तू बनता जावे। दुश्मन हूँ, मन्ने तेरा के कर दिया? ले जांदा हूँ रोज कॉलेज में। तो फिर ले जानी तो पड़ेगी। पड़ेगी ना पड़ेगी। श्यान करेगी। इतना गुस्सा क्यां तै आवे तने? नहीं तो बता दे नहीं। मेरी काट ना करया कर माँ। तू तेरी असली मर्ज बता मने। किमे मर्ज कोनी, मर्ज के होती? फिर न्यू बता, टाइम कितना हो रहा है? पढ़ाई कोनी करनी तने? नौकरी कोनी लागना आगे? बतेरे दिन पड़े हैं, बल्कि तोड़ा है। ओ, तो बुढ़ापा में नौकरी लगेगा, कोई ना पूछे फिर। 2 साल पाछे उम्र लख जाएगी तेरी। तू लाग जी, बस। मैं तो लागूंगी। और के तेरे आली ढाल धक्के खांदी हांडूंगी? मैं क्यों हांडूंगा धक्के खांदा? और रही दूसरी बात, तै नौकरी लाग जाएगी, उसमें म्हारा के फायदा है? तै तो चली जाएगी अगले घर। तो तू के चाहवे? ना मैं पढ़ाई करूँ, ना नौकरी लागूँ, घर के काम कर लूँ, जिस तरह दूसरी छोरी करे। ना, घर का काम क्यां नै करे? बूढ़ी लुगाई, सारा दिन लगी रहे माँ। ओ, तन्ने कद मगर सोच होगी, जदे काम करवावे घरां तू। मन्ने टेम लागे है। टेम ने के बिजनेस छेड़ रख्या तन्ने? कॉलेज में तो आऊँ, फिर आके थोड़ी देर सोऊं। बेरा है मन्ने, जितनी देर कॉलेज लागे, तेरे गेले ही मैं जाऊं। इब तेरे बहाने कोनी चाले कोई भी। तेरा तो कौन माथा मारे? क्यों माथा मारे फिर? अरे मैं जाऊं हूँ, ऑटो में आ जाइए, मैं ना लेके जाऊँ। श्याणा ना बने, माँ ने कह दूंगी 1 मिनट में भी तू कॉलेज में कोनी जावे आधी बर। हाँ, गर्मी के रांद काट रही सै आज तो। ओ, काकी। हाँ भाई। राम राम। राम राम बेटा। ठीक सै के? ठीक सां तो बैठे सां भाई। हाँ? और जब ठीक ना होते तो किते डॉक्टर के एडमिट होते। देखा गर्मी कितनी पड़े सै। काकी, क्यां तै एडमिट हो है? ठीक है, मैं तन्ने कहूँ, गर्मी में अपने घर में रहा करो सुथरी ढाल, किते बाहर जाए नहीं। अरे घर ना ही बैठे बैठे ना गर्मी लागे सै, मैं तो या कह रही सूं। इब गर्मी में तो हमने मुश्किल मचगी। ठीक है, छोटनिया भाई का ब्याह सै, आज लगन आवे है, और मैं तो कहना आया था, तू टेम तै आ जाइए। भाई, टेम तै तो आ जाऊंगी, वो बालक उसमें कॉलेज में जा रहे सैं, और मैंने सोचू हूँ वो आ जाते 2 घंटा में, और फिर मैं आ जाऊंगी। काकी, आज छुट्टी नहीं कर ले वे? ना रे, छुट्टी तो के कर लेंगे, के किसा कॉलेज सै, 1-1.5 घंटा पढ़ावां सैं, फिर छुट्टी कर देवां सैं। हाँ, बात तो ठीक सै, ले उठा न्यू जाना है। हाँ, बस हाजरी लागणी सै, ज्यूकर फौजियां की लाग जाया करे हाजरी। सही कहा काकी, एक बात सै। काका मेरे पास है, काकी तू भी वैसे भी तो तन्ने तो घणा ही कमाया, और मैं न्यू कहूँ तू जे टाबर भी कामयाब हो जाएंगे ना, तो मैं वो एक समझ का काम बनेगा। बेटा, काकी ने तो पूरा जोर लगा राख्या सै बालकां की पढ़ाई के ऊपर, आगे उनकी किस्मत है। सही कहा काकी, सब के कर्मां ही बाजे है। म्हारा देख ले छोटनिया 10वीं प्लस 2 ताईं पढ़्या है और नौकरी लाग गया। अरे, ये वाली सरकार तो इतनी काम ला रही सै, मेहनत करो और लागो। सही कहा काकी, और जो बालक पढ़ेगा वो लागेगा। लागेगा। और जो लफंडर हांडेगा तो हांडी जाओ जाए। वाह, तो बात सै। देखो, इब तो ये तो सही चाल रहे हैं और आगे की आगे देखी जाएगी बेटा। सही सै। मामा कन कत्ती जाके आई थी? मामा के तो कित, मन्ने तो घणे दिन हो गए गई। फिर मार आया कर चक्कर है, ये तो चंपा रोटी टुका का करे ले है। भाई, छोरी स्याणी हो रही सै। अर भाई, थारा काका था ना, उस टाइम तो मैं चली जाया करती। अर इब घर ना किसका भरोसा छोड़ूं बेटा? काकी, वा बात तो सही कहे जी, टाबर स्याणा हो जाए ना, कौन छोड़ा जा। हाँ, लगन बढ़ जाए सै, दूनी चिंता। फिर इब कर ल्यो चंपा का रिश्ता, सोनू का भी कर ल्यो किते न किते। अरे, मैं न्यू सोचूं सूं, ये बालक तो हाँ अपने पैरां पे खड़े हो जावें। हाँ, बात तो तेरी भी ठीक सै भाई। हाँ, ये भी इतना जोर लगा रे, और भाई साल 2 साल के ऊपर क्यों खामखा इन बालकां की पढ़ाई के ऊपर हमने वो करया। ना, बात ठीक कह काकी तू भी। अरे, इब ना साल 2 साल की और बात सै, बस 2 साल में हो जाएगा, 3 साल में हो जाएगा। अर न्यू पढ़े लिखे टाबर सैं, अर मैं तो न्यू सोचूं हूँ किते न किते चंपा खातर लाग्या लुग्या छोरा मिल जाए ना। ओए तो, हाँ। ढंग सर का बालक मिल जाएगा लाग्या लुग्या। और रही बात सरकारी नौकरी ना है तो कोई बढ़िया बिजनेस आला मिल जाएगा। हाँ, मैं बताऊँ काकी, यूँ तो बिजनेस आला ठीक रहे है, ये सरकारी नौकरी के में काम की ना है, ठीक सै, रुपये दे 18,000, घर का खर्चा हो 23,000। अरे सरकारी नौकरी जिसी होड़ कोनी, खुदा न खास्ता इसी भगवान क्यूकर जै हो भी जा ना, तो सरकार बैठे ना रोटी देवेगा। काकी, एक बात बताऊं तने, कोई इसा फेट जाएगा, नौकरी लागेड़ा, लेके 6 रुपये केले और पी के दारू जुलूस देगा काढ। बेटा, जिसने जुलूस काढना है ना, वो तो बिजनेस आला भी काढेगा। तेरा काका में कौन सा ऐब था? ले काकी, मानना तो कोनी। अरे तू, मैं न्यू कहूँ टेम तै आ जी, ठीक सै ना? मैं आ जाऊंगी, मेरी टेंशन ना ल्यो थम। ठीक सै तो। ठीक सै ना, एक दो चार गाय आऊंगी थारे दई देवत्या के। ले बता, आप तो आई कोनी, मन्ने बोली पहले आ जाइए, ओड़े मिलूंगी। हेलो। हो गयो के टाइम? हो गयो टाइम। आज बहुत ज्यादा याद आ रही थी तेरी। अच्छा, जदे तो इतना इंतजार करवा दिया। आप तो न्यू बोली इतने बजे आ लूंगी, और आई है देख कितनी लेट। सुन, सुन, पता है क्या हुआ? मैं जब रास्ते में आ रही थी ना, मेरे को खुशी मिल गई। तुझे पता है, खुशी की सगाई होगी। अच्छा? हाँ, और ये पूछ किसके साथ हुई है? किसके साथ? सचिन के साथ, जिससे वो प्यार करती थी। सही हो गया। है ना, बढ़िया हो गया ना? बेचारी किस्मत ही खुल गई। न्यू डरया करदी, बेरा नी मेरे इसके गेला ब्याह होगा, कोनी होवे। चंपा, किस्मत तो मेरी भी खुल सके है, जब तू चाहे तो। के बात? मैं क्यों कोनी जाऊँ? तू म्हारे घर की बहू बने, मेरी भाभी बने, कितना अच्छा रहेगा। तो मैं न्यू ही कहूँ थी, तन्ने बात करी के माँ तै? बात तो कोनी करी मन्ने। फिर यार, कैसी फ्रेंड है, के चाहवे तू? करया था, थोड़ा सा जिक्र करया था, फिर सारी कोनी बताई बोले। फिर माँ के बोली, तन्ने किम लगा माँ तै कि हाँ, माँ सुनेगी, मान जावेगी? नहीं मानेगी तो मैं मना लूंगी। तेरे खातिर तो सब कुछ कर सकूं। बस मैं यूं ही चाहूँ हूँ, तन्ने बेरा है, मैं यार ना रह सकूँ तेरे भाई के बिना। अच्छा, इसका मतलब म्हारे घर की बहू बनेगी। हाँ चंपा, हमारा जो मिलन है ना, तो न्यू मान ले, अगर मैं प्यास हूँ तो वो पाणी, और जब मैं दिल हूँ तो वो आत्मा, मैं धड़कन हूँ तो वो सांस। अब देख ले, मैं सांस लिए बिना रुक ना सकूँ, ना वो। वाह वाह मेरी फ्रेंड, मेरी होने वाली भाभी जी। यार, दिल की बात तेरे तै बताई है। और देखा ना, तेरा मेरा भी दो रिश्ता है, एक तो तू मेरी अच्छी दोस्त और दूसरी या तो म्हारे घर की किस्मत जागेगी कि मेरी दोस्त म्हारे घर में आवेगी। देख, और कोई होवे नी तो बेरा नी, मैं न्यू सोचां ना उसका व्यवहार किसा है, के बोलूं उसके गेले। अरे वो तेरा भाई कहा करे ना, चंपा बहुत शरारती है, तो भी घर में दो दो शरारती हो जाओगे, वो भी दोनों एक से। मैं तो मेरे भाई की सारे दिन टांग खींचे जाऊं। वहाँ तू बतावे कोनी था नी, ये बेरा पट गया मन्ने, छुप छुप के मिल्या करदा, पकड़ लिया नी एक दिन। ऐसा ही है चंपा, पता ना कौन सी अच्छा, निगाह तै देखा, अच्छा लगा। खुश तो होगी? हाँ, मैं तो खुश हूँ। अच्छा, मन में लड्डू फूटा। हैं? ठीक है, मैं जल्दी से जल्दी बात करूँगी, ठीक है नी? वैसे भी घर में जिक्र चल रहा था मेरे भाई के रिश्ते की, कहवे थे, फिर मैं कह दूँगी। इस यार, तू मेरा दिल मत तोड़िए बात कह के ना। तो बात तो चलेगी घर में, या तो नॉर्मल बात है। ना चंपा, नॉर्मल ना है। आजकल घर में बड़ों की चाले है, और जब बड़ां ने हाँ भर दी तो फिर। माए। हाँ बेटी, आ गई। के करण लाग रही है? आए, ये नरा गर्दा चढ़ जावे सै। बैठ माँ, यो तो सारा दिन नी आंधी रडोबा चाले जा तो गिरदा हो जाए। ठीक है बेटा, काम तो करना ही हो सै। तो रोज की रोज के जरूरी हो इन्हें झड़कानी, कड़िया नी इतनी उरे गंदगी। ए, नरा टिब्बियां का रेत आवे सै यो। और कितना ए भी साफ सफाई कर ले, उतना ए गर्दा चढ़ जावे सै। माँ, रोटी बना रखी है? रोटी तो बना दी, और मैं एक बारी उनके जाऊँ सूं, वो लगन आवे सै सो करके। माँ, फिर मैं भी चलूंगी, मैं भी देख लूंगी। तू क्या करेगी? तू ये थोड़ा बहुत काम सा या झाड़ू पोछा हा कर लिए बेटा, मांजन काढ़ के ना, साफ सफाई तो कर ही दई। हाँ, तू न्यू चाहवे मैं किते ना जाऊं, कोई ना देखूं काम किस तरियां होवे, किस तरियां नी। उरे घर ही घर में राखे जाइए, घर का काम करवाए जा बस। ए, स्याणी छोरी घर घर ना हांड्या करे। मैं तो न्यू चाहूँ बेटा, अपने बालकां ने भीतर राखूं। माँ, घर घर हांडण की कौन सी बात होगी? वे भी काके ताऊ लागदे होगे। अच्छा, और चल। किमे देखांगे, जदे सीखांगे। नाराज ना हो, चाल पड़िए फिर। हाँ, या नी बात। ठीक है, कितनी देर में चलेगी? मैं तो तैयार हो रही हूँ, तेरी बाट देखूँ। फिर वो छोरा न्यू कह रहा था, अक काकी तावली आइए। अच्छा। और? न्यू बता, हाँ। ये कुर्ते पहन के चालूं के जींस पहरूं? क्या करेगी जींस का? ठीक सै यो सूट बेटा, बाहण बेटी का तो न्यू कहा करे, बाप का बेटी गुदड़ लपेटी और जब सुथरी लाग्या करे। देख, वे भाषण देण लागी, या शिक्षा दे दे के तू छिक ली जमा। के जरूरी है? तेरी नानी ने मेरे तै या शिक्षा दी थी, अक बेटी, पीहर में थेकड़ी लगा के पैर लिए, फिर सीधा सिद्धांत आइए जाइए। तो बेटी, मेरी तो या शिक्षा है, तू भी मेरी लाडली बेटी सै, बाप सर पे कोई नी, तो न्यू चाहवां पैंट बुशर्ट पहरेगी, लोग हांसी उड़ावेंगे। एक बात बता माँ। हाँ। वो जमाना पाछे था, ईब कोनी। ची पैंट बुशर्ट पहरो, ची सलवार कुर्ता पहरो, संस्कार होने चाहिए। बेटी, ईब जमाना तो वो भी बे सर, पहले भी वो ही था। माँ, क्यों बावली बात करे? पहले जमाना किमे और था, ईब और। ठीक सै बेटी, सोच सोच का फर्क सै, ना मानना तो उसका करूँ के? हाँ, मन्ने मन्ने कहे जाइए, मैं तो सारी बात मानूं तेरी। उस भाई ने और समझा दे किमे बात माने तो। अच्छा, गुस्सा ना हो, चाल तावली सी, वो बाट देखण लाग रहे सै। देख ले, मेरी बात कोनी सुनी, वो कॉलेज में कोनी ले जादा मन्ने, कदे तो पीछे छोड़ आवे, कदे ले जाई कोनी। तड़के समझा के भेज्या था, और जो ना मानता ना, तो आज आ लेण दे उसनै घर नै, मैं बताऊंगी। माँ, वो मन्नै नी ले जाणी, तू उसका बाइक खोस ले, कोई काम कोनी उसनै देण का। तेल भी बाळै अर किराया भी लुआवै मेरा। पहले बूझ तो लेण दे उसतै, के बेरा तू झूठ बोलती हो तो। हाँ, मैं कहूँ जौन सी बात झूठी है अर वो कहवै जो साची है। क्यों, मैं छोरी रहगी, वो छोरा है। ना, यो फर्क मतना समझिए, दोनों मेरे पेट तै पैदा हो रहे सो। लागा तो न्यू है, उसे उसे की मेर ले जाओ, मेरी तो कोई मेर भरता ही कोनी। ओ तेरा भला हो जा, तेरी मेर ना लेती, तेरे बाबत तो उसकै टेक भी दूं सूं, अर आज लग तेरे मन्नै आंगळी नी लगा ली सै, अर ले मारया हो। फेर माँ, मन्नै किमे खोट करया? सारा तो तन्नै काम करवाऊं, फेर कॉलेज में जाऊं, फेर भी तू मन्नै कहवेगी तो कहवेगी। देख, रूसै मत ना, मैं तेरी सोच नै जाणू सूं। अर बेटी तो बेटी न्यू कहा करै, माँ बाप के ऊपर शेर हो सै, आगे तो उनके आगे ज्यूकर कहेंगे न्यू चालणा पड़ेगा तन्नै। माँ, तो आगे का जिक्र क्यों करया करै? तन्नै बेरा नी, मन्नै नफरत है इन ब्याह ब्यूह तै। अर फेर ब्याह करण की उम्र आवैगी नी, जब आप्पे बता दूंगी, मन्नै पढ़ लिख के नौकरी लागणा है। ए, नौकरी तो लाग जाइए, आज ना तो 2 साल पीछे, ब्याह तो करणा ए सै मन्नै। तो 2 साल पीछे करेगी, जद जिक्र करिए, रोज की रामायण ना बनाया कर। चल, खड़ी हो जा, चल लांगे। भाई, बाळकां के टेढ़े काम सैं। माँ, मीठा खा खा के जमा पेट पाटण नै हो गया। और? आगे के? आगे। कित जा रहे थे दोनों माँ बेटी? आ जाओ रण माँ। कित जाणा थे? आज ये सौ घर का लगन आ रहा था, उनके घर नै गए थे। तो बता के तो जा सको हो माँ। ओहो, बड़ा मंत्री है तू, तन्नै बता के फिर तू क्या करण गई थी रे? माँ का काम था कि तेरा था उड़ै? के बात है? तू क्यों जळै है? मैं तो जाऊंगी। मैं चली गई, के बात होगी? मैं स्याणी हो रही है माँ भी, ठीक सै। तो मैं अर कोई छोरा देख के इसके पीळे हाथ कर दे। ओ, घणा नी बोलण लग गया। तो उरै म्हारी छाती फूकेगी तू सारी उम्र। माँ जीवै, बाबू ना बणै तू मेरा इतना। देख बेटा, 2 साल खूब बढ़िया पढ़ाई करके नौकरी, अपणे पैरां पर खड़े हो, फेर ब्याहूंगी थमनै। तू न्यू क्यों नी कहवै भी मेरा ब्याह कर दे, मेरा नाम लेण लाग रहा। मन्नै कोनी कराणा ब्याह। फेर क्यों जिक्र करे तू? अरे। तेरे तै तो छोटी हूँ मैं। या तेरा आगे का खास है? तो माँ, मेरा तो होंदा रहेगा होगा जिद, छोरी का जरूरी है पहली। तो तेरा बड़ पीपळ बधाऊंगी, दोनों भाण भाइयां का कट्ठा करूंगी, न्यून तो छोरा देखूंगी, न्यून तो छोरी देखूंगी मैं। हाँ, इस खातर बार बार खर्चे लगावांगे। हाँ, कट्ठा करूंगी मैं। तू चुप रहा कर, बीच में ना बोल्या कर माँ बेटा की बात में। बेटा, ठीक कह रही है, नाराज ना होया कर। अरे, एक बात बता, उस बाइक में तेल मैं घलवाऊं, बाइक मन्नै दिवाई, ये छोरी नै क्यों नी लेके जाया कर तू? मन्नै काम था माँ। रोज काम रहवै तन्नै, कदे कदास होया करै काम। 1 घंटा लगा दे माँ या, कदे गोलगप्पे खाण लाग जा, कदे किमे, जिद को लेके जाऊं इसनै। देख ले, किस दिन गोलगप्पे खुआए तन्नै? झूठ ना बोलै, परसों उसकै गेली थी, सुनीता गेली। तो सुनीता नै छोरी, आए, के कान में कह रही है कि मन्नै थोड़ी बहुत तो तेरे में भी रोळ लागै सै। माँ, मेरा नाम तो धक्के तै लेवै हो, आप गोलगप्पे खावै था। मैं कदे खाऊं माँ? अच्छा, न्यू बताओ, कित्ते लेके आए पैसे थम? हाँ, बताइए, मेरे तो 1 रुपया भी कोनी। वजीफा मिला था माँ। क्यां का वजीफा मिल गया तन्नै? तन्नै मेरे तै ना बताई। तेरे तै के बताण नै, 20-30 हजार मिले थे माँ, 5000 रुपये वजीफा मिला था। 5000? हाँ। तन्नै वो लग है? तो माँ, किताब लिया मैं, और खर्चे हो गए। अच्छा, 5 रुपये मिलते, तन्नै मेरे तै क्यों ना बताई? को ध्यान कोनी रही मेरे। भाई। एक काम कर माँ, तू छोड़ सारी बातां नै, कपड़े कोनी रह रहे मेरे पे, और 5-4 हजार रुपये दे ले। तेरे इसे मारूंगी कड़े कड़े। वजीफा खा गया 5000 और 4-5 हजार रुपये और मांगै है। मेरे धोरै ब्याह हैं। माँ, दे दिए नी भाई नै रुपये, बरात में भी जावैगा यो। बरात में चल्या जावैगा, नाटै कुण सै, धो के नै प्रेस मार जाएगा इनकै। माँ, आगे पीछे या एक ही ड्रेस है इसकै सुथरी, या ही बार बार पहरे जाएगा, एक ड्रेस और दुआ दे नी इसनै। तो या थोड़े की कोनी, 2000 रुपया की पड़ रही सै। माँ, 2000 में तो चार ले लेता। ए माँ, क्यों रोणा गेरै है? इब तो तन्नै पिलसण भी मिल रही सै। फेर माँ, सारी उम्र के इसे में काट देगा यो? तू इतना बोलै क्यूकर सै? अब रोवणा गेरया के है? तो और के अगर माँ? रोवणा गेरते ना तो हम ते घेटी में गूठा दे देते। बेरा कोनी, मैं कदे रुपये मांग लूं, जिब्बे नाट जाए। अच्छा रे, तो वजीफा भी खा गया और मेरे तै बताया भी कोनी, और तू न्यू भी कहवै है अक मैं कदे रुपये मांग ल्यूं। थोड़ा पाणी में कोनी, मन्नै तो दिखै ढंग ए बिगड़ गया तू। ले ले। माँ, किते ना बिगड़्या, नहीं तो मैं इसकै गेल्यां ही जाऊं। हाँ, तेरा भी लेणा है के, मन्नै बता, छोड़। हाँ, लेणा है। एक जींस टॉप लिए। जींस टॉप कोनी पहरया करै, ये सूट सलवार बढ़िया है। रहण दे, कॉलेज में जाऊं मैं। कोई स्कूल में कोनी जांदी जो सलवार कुर्ता पहर लिया। तो कॉलेज आले पड़े तेरे पे कपड़े। मेरे एक ड्रेस और लिए। ले दी मैं। चाला पाड़ के दोनों बाहण। चाल ना माँ, तू खड़ी हो लिया करे। मेरी बात सुन, 1 रुपया कोनी, तेरा बाबू की पेंशन आवेगी 1 तारीख नै, और आज तारीख का होगी? इब्बा तो 14 दिन पड़े सैं। पहलड़े महीने की कित गई? पहलड़े महीना की? अच्छा रे, थारे पढ़ाई के, थारे कॉलेजा की फीस, थारी कापी किताबां के खर्चा मन्नै बेरा है ना, के कुछ ना लागता। ए माँ, ताई सावित्री ने दे रखे थे 5000 रुपये, वे मांग ले नी। उस तो पहला महीना में उधारे लिए थे, दे दिए अगली के, तार दिए सर तै। तू चाल खड़ी हो, पेटी में पाऊंगे 2-4 हजार, आजा, आजा। आजा, चाय पानी पी के चले जाइए। हम भाई चाय पानी कोनी पी के जा। क्यों? ना, घर में कोई काम है। अरे मैं घर ना बता के ना रहा था। तू के छोरी है जो घर ना बता गया होगा? अब मैंने के बता रखी है, अरे फर्क हो है, फिर भी ठीक सही, वो तो कुंवारा हूँ, बड़का बरगा हूँ घर का खातर। अच्छा, मैं तो ब्याही थ्याही हूँ। तो ना तो बिना काम की बात करनी, कोई राजी खुशी की बात भी कर लिया कर। मैं तो बतेरी राजी खुशी आड़ा बात तक आऊंगा ना, उस दिन सेहरा बांध के आऊंगा ना, वो नहीं आऊँ। अच्छा। और के? वो दिन किस दिन आओगा? ये भी एक तो देख न्यू आऊँ, एक सेहरा बांध के आऊँ, उसमें मजा आ गया। देख, फिलहाल ही बाहर है नी, मेरी माँ तो मिल के जा, उसने बेरा पटना चाहिए कौन छोरा है वो जिसते मैं प्यार पहले तो करूँ। बात चला ले माँ तै ठीक से, उसके बाद में। हाँ, आप तो डरदा फिरे जाओगा, खुद घरां बात ना करिए, मन्ने कह दिए। तो पहले बात तो तू ही चलाओगी ना, मतलब माँ बाप बन जाएगा तो 1 मिनट में बना लूँगा, घर का के एक सुन मानेंगे मेरी तो। छोरी तो मैं भी एक ही हूँ मेरे माँ बापां के, दो भाण भाई हो गए तो क्या हो गया? अपना तो तेरा भाई है ठीक, दीवा तो रोज मिल ले है। उनके तो कर्म बढ़िया है, अपने कर्म बेरा नी किस दिन जागेंगे। तेरा क्या है, तू तो बात भी कोन करे ढंग से तरियां, कितने फोन करे जाओ जी मैं। देख, एक बात बता, घर ना कोई काम हो, आदमी किसी काम में जरा बात अलग हो जाए है। देख, काम तो न्यूए चाल ले जाओगे, बात करनी भी जरूरी हो है। ठीक सै, तू बातां वाला ना तो देखो नहीं, जाए भी तू। हाँ, मेरी बात तो ना कड़वी लागण लागी, मन्ने तो न्यू लागे बेरा नी प्यार करे भी है कोनी मेरे ते। ये भी इतना शक लग गया के कोई? और के, कदे बात करण चालो मैं, जदे न्यू कहेगा ना, मन्ने तो काम हो गया, जाऊं मैं तो। के बात? देख, मेरा भाई दिव्या रोज मिले, तू बेरा नी क्यों डरे जावे? जरूरी कोनी होंदा, ठीक सै, जो रोज मिले वो ही प्यार करे। और बाकी नु थारा गाँव घूम के कोई देखे जा। हाँ, मजा हुई। बस तन्ने बहाना चाहिए, जाऊं मैं जाऊं। जूस पीजिए, चाय नहीं पीवो तो। आ जा। नमस्ते। कौन सा रे या? दिव्या है माँ या। मैं कुछ समझी कोनी बेटा। तेरी बहू है माँ या, मन्ने ब्याह कर लिया। बहू सै? हाँ। अरे तन्ने बताई भी कोनी। माँ, मैंने जिक्र करया था रे एक बार, भूल गई तू इसी तावली? आई, मैं तो न्यू सोचू थी मजाक करो सो, और जब बेटा तन्ने यो ए काम करना था तो पहले ना बता देता। माँ, मजाक के होता इन बातां में? ठीक है, ब्याह तो करना ही था, और फिर एक दूसरे ते ये प्यार करे कर दे। बेटा, मेरे तो सारे अरमान धरे के धरे रह गए। आए, किसे का खाया है तो मैं भी खुआमती, मेरा बेटा ने बांध बिठामती, गीत बाकली गुआमती, और घोड़ी पर चढ़ा के ना घुड़सड़ी करवामती मैं। माँ, सारे काम हो जाएंगे, ईब कर लेंगे पार्टी। पार्टी तो हो जावेगी, बांध तो ना बैठा, और वो दो चूल्हे घाल्या करे जेठा ब्याह में, मन्ने वो भी ना घाले। ईब कर ले माँ शौक पूरे, दोबारा फिर ब्याह कर देंगे इनका। चंपा के ब्याह में कर लेंगे मैं सारे शौक पूरे। क्यों भाई, ईब के हो बन सका? वो तो थारा कोर्ट में होया था ब्याह, पूरा कर लेंगे ईब। बेटा, तन्ने कर तो दी भूंडी, फिर के कहूँ? हाँ, एक रह गया घर में, कह भी कोन सकदी माँ तने। तेरा बाप के बेरा है के ख्वाब थे, मेरा बेटा ने घोड़ी पर चढ़ा के ना और पूरे गाम का घुड़सड़ी करवाऊंगा, हैं? कोई बात ना माँ। अरे कम ते कम तेरा बाप की तो इज्जत देख लेता। माँ, छोड़ इन बातां ने, न्यू बता, मेरी भाभी पसंद आई कोनी आई तने? छोरी में कमी कोनी, छोरी सुथरी सै, फिर एक समझ में ना आई बेटा। माँ, के? यो सर पर लत्ता। वो आंटी जी, इनने कह दी थी यही पहर के चलियो और आगे मैं यही पहरूंगी। और ये तो कह दी, मेरी मम्मी तो नया ख्यालां की है। माँ, ये कॉलेज की ड्रेस है, इब अपना घर ना आगी, सूट पहर लेगी। देख बेटा, जो तन्ने करया ठीक सै, कोई बात कोई नहीं, बाकी इसके ये कपड़े चेंज जरूर करवा दिए। बहू की ढाल मेरे घर में रहेगी ना, तो बेटा देख, मैं इससे प्यार करूंगी, और जै या न्यू आ रही ना, तो बेटा तेरे मेरे रास्ते दो हो जाएंगे। हाँ, के कहण लाग रही है तू? आजकल के जमाने में यही ड्रेस चाल्या करे, पहरण दे नी। ठीक कहो आप। और ठीक है ना मम्मी जी, आप गांव में कहीं लेके चलोगे आपके साथ, तो सूट पहर चालूंगी ना, यही ठीक है। चंपा भी तो पहरे है, और जैसी चंपा आपकी बेटी, वैसी मैं। आए बेटी, के कही, जैसी चंपा है वैसी ए मैं हूँ। तू इस घर की बहू आगी ना, अर बहू बन के रहेगी। या सै छोरी, छोरी का देख सूट दिखा है। ए माँ, जिद मन्नै कोई दिक्कत कोनी, तो तै क्यों कलेश करे है? सोहणे लागे हैं कपड़े। माँ, ईब तो आई है, आंदे फेर तू लेक्चर से देण लागी, भीतर नै ले चाल नी, वो सुनसान सा होएगा, वो करवा दे। आंटी, आपके विचार तो बड़े खोटे हैं। मतलब बेटी तो बेटी और बहू दुपारी, क्यों, पराए घर की आयोड़ी रह जा करके? दिव्या, एक बात। जद तो कहवे है, ये बहू बेटी बुरी कोनी होती, सासू इन्हें बना दे हैं। जब मैं अपने तन मन तै मम्मी बोलण लाग रही हूँ, फिर मन्ने क्यों दूसरा नाम धरो बहू का? मैं बेटी बन के कोनी रह सकती क्या आप कने? सुन ले बोल। ठीक बोल रहा है माँ। ठीक बोल रहा है, तू भी ठीक बोल रहा है, या भी ठीक बोल रहा है, मैं गलत बोल रही हूँ। किसी बात करे है माँ तू? चंपा, आप अपनी जगह ठीक हो, जैसा आप कहोगा वैसे रह लूंगी मैं। देख बेटी, मन्नै बड्डा की इज्जत राखती आई। तेरा सुसरा नै मरया नै 9 साल हो गए। आज तै ले मैं कदे एक दूसरा का घर नहीं जाख्या, इस बाणा में रही हूँ। सूट पहर लिए 2000 का, बाकी जो न्यू कह रही है ना, ये काढने पड़ेंगे। या एक तेरा सुसरा की इज्जत सै। ठीक है माँ। सोनू, मैं न्यू कह रही थी बेटा, वो तेरा काका हनुमान सै ना, तो मन्नै उसका जिकरा चलाया था, तो छोरा बतावै था बेटा। चंपा खातर? हाँ। फिर ठीक सै, अच्छी बात सै। और के? माँ, के कहण लाग रही है? कतई। नाटी थी नहीं तन्नै, ब्याह कोनी करांदी मैं। अच्छा, तेरे नाट्या तै के फर्क लागे है? ब्याहणी सै, मन्नै तो ब्याहूंगी। पहले तो या जिद्दी करया करती, तेरा ब्याह करवा ले फिर कराऊंगी। देख माँ, एक बात कहूँ के? हाँ, कह। जिस तरह भाई ने पसंद करी, ब्याह कर लिया, तो मेरा भी न्यू कर दो। कहना के चाहो सै, न्यू कर दूं मैं? आए, यो तो भाई ने तो चलो कर लिया, इसने तो रांद काट दी। यो छोरा था। गलत कर दिया? यो छोरा था। और तू के कहना चाहवै सै? मैं एक तलाक तक कती नहीं करूंगी। मैंने भी पसंद कर रखी है। सुना है रे, के कह सै या? कौन है चंपा? भाई, अपने कॉलेज का। माँ, ये गलत के कह रही है इसमें? इसकी पसंद का है, फिर ये खुश भी रहेगी। अपन इसको ब्याह पीछे इस बात का दुख तो ना रहेगा, छोरी नै किमे मिला है ना, बटेऊ यो करे है, पसंद नहीं है, फिर। बेटी, मेरी इज्जत का ना थमने देख्या सै, हैं? आए, आसपास के लोग, गाम गुआंढ, रिश्तेदारी, के थूकेगी म्हारे ऊपर? नू कहेंगे, अक रांड के सांड थे और अपनी मनमर्जी का करया है। ए बेटी, मैं मुंह दिखाण जोगी नहीं रहूंगी। माँ, एक बात बता, इब तू ब्याह कर देगी, तड़कै नै रोज लड़ाई होगी, घर में बैठी रहूंगी, फिर कौन सी इज्जत रहेगी? ना, मैं यही बात कहूँ, ये चाचा सोमबीर हर का छोरी ब्याह रखी है, इननै अपनी मर्जी तै ब्याही थी। और आज मैं नू ना कहती, बड्डा कुणबा में गई है, डांगरां का वा करे, घर का वा करे, दारू उसका घर आला पीवे, मारपीट करे है, चार चार बालक हो रहे उसके, यहाँ आण दे है ना, वो पीहर में आण दे, सारा दिन उत रह है, कदा आ भी गई छोटा चौमासा, वो अपने माँ बाप ने दुख सुनाण जोगी कोनी। बेटी। उसकी माँ कितनी रोवे है माँ, उसका नहीं देख एक बार। और तेरी बेटी पढ़ी लिखी है, इसकी के पसंद बुरी होगी? ए बेटी, तेरा काका हनुमान ने बालक बढ़िया बताया सै, और वो कते गलत जगह हाथ नहीं लगाण दे वो। माँ, वो भी बढ़िया परिवार है। के चढ़ गया रे, बेरा है ना भाई। जाणै नहीं मनदीप ने। वो है। एक बार फिर तू भी जाणै है। अपने कॉलेज का वो था। उनका तो परिवार भी बहुत अच्छा है। माँ, जिस लड़के की आप बात कर रही हैं, हम भी जाणां हाँ, थारा बेटा भी जाणै है, बहुत बढ़िया है वो छोरा। और माँ, बालकां की खुशी में तो अपनी खुशी है, तो वह कोई दूसरी थोड़ी ना है कि आपने उसकी खुशी ना दिखती। बेटी, खुशी औलाद की खातर खुआणा, प्याणा, ओढ़ाणा, अर मेरी या खुशी मन्नै मंजूर सै। अर बेटा, जो थम अपणे मनपसंद तै थम करो हो ना, तो मेरी खुशी कित तै होगी? माँ, न्यू बता, भाई ने ब्याह करया, इब के तू दुखी है? कितना बढ़िया परिवार चलण लाग रहा। हाँ माँ, बेटा। सही कह है माँ। बता, मैं क्या आपका काम ना करती, आपकी सेवा पाणी ना करती, कहना ना मानती? एक लत्ता कपड़ा का ही तो सै भाई, मन्नै ये अच्छे लागे जा करके। और थम भी देख, मेरी पसंद में ही ढल गए। चलो बेटा, थारी खुश है जुकर थम करोगे। और बेटा, तू देख ले। ना माँ। देख राखे हैं, हम तो कई दिन तै जाणा उसने। बस देर किस बात की, इब तो थम माँ बेटा जाके उनके सिर पर हाथ धर आओ, देख शर्मा गी। ठीक सै। देख ले बेटा, मेरा मन तो मानता नहीं, फिर थारी ना करया कर माँ, राजी में राजी सूं इब। ठीक सै। ठीक सै। ठीक सै। ठीक है। अच्छा, इसी बात पर मैं मिठाई लेकर आऊँ हूँ। ठीक है माँ। ठीक सै तो।